अस्सलाम वालेकुम दोस्तों, गज़ल पेश आहे। आऊं आहियां बाबर जागीरानी। मूंखे पंहिंजो ई को पतो कोन्हे, मूंखे पंहिंजो ई को पतो कोन्हे, पाण ॻोल्हण जो हौसलो कोन्हे। मूंखे पंहिंजो ई को पतो कोन्हे, पाण ॻोल्हण जो हौसलो कोन्हे। दिलि जो मालिक त यार तूं आहीं, दिलि जो मालिक त यार तूं आहीं, मुंहिंजो पंहिंजो को फ़ैसिलो कोन्हे। दर्द वा दर्द जे पुठियां बीठो, दर्द वा दर्द जे पुठियां बीठो, कीअं चइजे त काफ़िलो कोन्हे। नाव थिए थो मुए पुॼाणा हिते, नाव थिए थो मुए पुॼाणा हिते, ज़िंदा मंता जो सिलसिलो कोन्हे। मूंखे पंहिंजो ई को पतो कोन्हे, पाण ॻोल्हण जो हौसलो कोन्हे। गज़ल आ त तूं न आए सजण तेज़ बरसात आ, मां अकेलो वरण तेज़ बरसात आ। हर फुड़ी सां वधे दर्द थो सूर थो, शल अचे हू पुछण तेज़ बरसात आ। दिलि जो रोवण न रुकिजे पियो छा कयां, लुड़क तूं अच उघण तेज़ बरसात आ। धार तूं मां थिया था वञूं थो ॾिसां, मूं मथां आ खेमण तेज़ बरसात आ। कीअं सूंहे पियो तोखे प्यारा पिरीं, राह में ईअं छॾण तेज़ बरसात आ। यार बाबर तयारी कयूं थो वञे, यार बाबर तयारी कयूं थो वञे, पोइ न थींदो मिलण तेज़ बरसात आ। तूं न आहीं सजण तेज़ बरसात आ, मां अकेलो वरण तेज़ बरसात आ। महिरबानी। गज़ल आ त अच त हाणे खणी सिक लॻी आहे घणी, अच त हाणे खणी सिक लॻी आहे घणी, हिकु ई भाकुर तूं भर सूर वींदा छणी, हिकु ई भाकुर तूं भर सूर वींदा छणी। तूं ई सभु कुझु मियां, तूं ई दिलि जो धणी, अॼु अचीं थो मूं ॾे, अॼु अचीं थो मूं ॾे, ॻाल्हि ॾाढी वणी। सूंहं जी उञ घटे, सूंहं जी उञ घटे, सूंहं मां ॾे कणी। मूंखे सभु कुझु मिलियो, मूंखे सभु कुझु मिलियो, हूअ मुंहिंजी बणी। अच त हाणे खणी सिक लॻी आहे घणी।